लीडर टीवी में हिकु भेरो ॿीहर भलेकार असां जूं ॻाल्हियूं नाम्यारे तरक़ी पसंदि अॻवान ऐं दानिश्वर जनाब मीर थिब साहब सां जारी आहिनि। ऐं वक़फ़े खां अवल सां साईं जी वालदा मैडम बादाम नातमा। सो जीअं वक़फ़े खां अवल मीर साहब चयो त पोइ पठाण सिंधी सां गॾु हुन नालो करे छॾियो, नातमा पाण विधई तख़लुस हो हुनजो, ऐं सिंधी जी पहिरीं नावलिस्ट तौरु मशहूरु हुई। सो बादाम नातमा साहिबा जेका आहे उहा शिकारपुर खां शादी करे अब्दुल बाक़ी थिब साहब जे घर घाड़ी ऐं मेड़ में आहे, उते अची रही। इस ताईं असां वक़फ़े खां अवल हवालु कयो पिए। हाणे अचो त साईं खां अॻिते पुछूं था वालदा जी ज़िंदगी जे बारे में, वालिद साहब जी ज़िंदगी जे बारे में। मेड़ जंहिंमें जतोई आहिनि, मेड़ जंहिंमें मैसर आहिनि, मेड़ जंहिंमें बुट आहिनि, ऐं मेड़ जंहिंमें थेबा आहिनि। कुझु शेख बि आहिनि, कुझु सैयद बि आहिनि। उन्हनि हर हिक जो पंहिंजो पंहिंजो थोरो थोरो घणो घणो असरु आहे। मीर साहब सां अॼु हिसाबु कयूं था उन्हनि जे बारे में पूरो। अचो त साणसि ॿुधो साईं। पहिरियों त हुन किसे खे ख़तमु कयूं। हा, हाणे उन किसे जो जेको आहे रोशन आरा ऐं अयाज़ जो, हा, उनजो वरी विटनेस केरु आहे? नूरदीन सरकी। अच्छा, नूरदीन सरकी घणियूं मूंखे ॻाल्हियूं ॿुधायूं। सो हिकिड़े दफ़े बाज़ारि में अलाए किथे हिन ॾिठो अयाज़ त गाॾी में वेठी आहे रोशन आरा। पोइ हुन सां ॻाल्हाइण जी कोशिशि कई, चई हाणे बसि ख़तमु थियो आहे, मुंहिंजी शादी थी वई, हाणे न ॻाल्हाए। पोइ वरी हुन सिगरेट जो ॾंभ ॾेई पाण खे ॾेखारियो, जज़्बाती थी वियो। शेख साहब। हा, शेख साहब। पोइ नूरदीन खे चयईं त तव्हां हिनखे सम्झायो, तव्हांजो दोस्त आहे। पोइ वरी इहे किताब लिखियईं। पुनल खां पोइ मोटी आहे। सो पोइ वरी उहा जो छिक हुई हुनखे त हिन शेख अयाज़ हुनजी माना भाणेजी सां शादी कई, जंहिंमां मुनस पैदा थियो, इक़बाल बानू। उहा आहे इक़बाल बानू। ऐं उहे ज़ात जा केरु आहिनि? उहो त असांजूं नानियूं जेके आहिनि भेनर आहिनि, ॿई नानियूं भेनर। हिकिड़ी नानी मां असां, हिकिड़ी नानी मां हू आहे इक़बाल बानू, ऐं ॿिया अच्छा, सुरैया। मतिलबु 3 धीअरूं हुनखे, इक़बाल बानू, सुरैया ऐं मलका। सो पोइ उनखे उहो मूंखे यादि आहे त हू खेॾे पई त उहो न खेॾिबो आहे जेको पेरनि सां रबड़ जो। हा, सो हुनखे चई त रोशन आहे? चई मूंखे न पई वञे, अलाए ॾिस वञी। ऐं माना सख़्ती सां जवाबु ॾिनई। बहरहाल पोइ हिनखे उहो वणी वई, उन सां शादी हिन कई। ॿी शादी शेख साहब इक़बाल बानू सां कई। हा, उहा शादी बि थियल हुअसि शेखियण सां। अच्छा, ज़रीना अदी सां बि हुअसि। हा। हा, पोइ पहिरियों त हुननि जो सुठो वक़्तु गुज़रियो, पर अॻिते हली हे छा आहे त शिकारपुरी छोकिरियूं जेके आहिनि न, से सख़्तु बि हूंदियूं आहिनि, झेड़ाकर बि हूंदियूं आहिनि। इहो तव्हां इन करे नथा चओ, न चवणु खपे तव्हांखे, जो तव्हांजी अम्मा बि हुई। हा, हुई। उहा शिकारपुर जी छोकिरी बि हुई। ऐं हा, हा, पर उहा वरी सादड़ी। अच्छा, अम्मा जेका आई न, उहा सादड़ी। ख़ैर पोइ ही शादियूं थियूं। ऐं सख़्तगिरी पोइ अदी वटि हुई, इक़बाल वटि। अच्छा, हा, ॿियो हटोकींदी बि हुयसि। अच्छा, शेख शाइर माण्हू आहे, शाइरी बि कंदो हो। क्वींस रोड ते होॾे परते दरिया जे साम्हूं हुनखे हिकिड़ी माड़ी बि ठहियलु हुई, उते वेही शाइरी कंदो हो, दरिया खे बि ॾिसंदो हो। सो पोइ बहरहाल उहा शादी बि टुटी। अदी इक़बाल सां। अच्छा, झेड़ा हिननि जा घणा थियण लॻा। त पोइ शेख साहब छॾी या अदीअ छॾी? शेख साहब छॾी। शेख साहब छॾी। पोइ जंहिंजो असरु मुनस ते ॾाढो पियो। मुनस अञा ताईं थोरो डिसबैलेंस्ड आहे माउ जे करे। अम्मा हा, हाणे हेॾे आई। हा, अम्मा हेॾे आई। अच्छा, वॾेरो साहिबु जेको आहे सो उन्हनि जो हिकिड़ो अजीब थिए थो, कहिड़ी माई परिणिजी अचनि पर सुरे तूं या ॿी अयाशी न छॾींदा आहिनि।
पोइ अब्दुल बाक़ी खान कराची वेंदो, लाहौर ताईं वेंदो, लाहौर जो मशहूरु हूंदा बेरथल हाउसिस, ओॾे वेंदो। पोइ ओॾे तक़रीबन 15-20 ॾींहं लॻी वञे, गाॾी वञे, वरी उतां अचे। अम्मा हिते अकेली हूंदी हुई। अम्मा मूंखे यादि उनजे लाइ इलाइक़ो बि ओपिरो थियो, पोइ रोईंदी। शिकारपुर त वरी बि वसियल रचियल ऐं आबाद इलाइक़ा आहिनि न आबाद उहे। इलाइक़ा आहिनि। पोइ अम्मा रोईंदी। पोइ वरी मां, अच्छा उन ज़माने में ईअं न हो, ॻोठ हिकिड़ा 2-3 हुया सुगड़, उन्हनि खे घुराए वरी आरफ़ाना कलाम ॿुधंदी, सम्झो न। अम्मा शिकारपुर में त रिलेटिवली आज़ादु हुई न घणनि समाजी बंदिशुनि खां। हा हा। वालदेन बि हुनजा, वालिद कोन्हे पर वालदा आहे, ठीकु आहे। हाणे उहा जॾहिं हिते आई आहे ॻोठ त ॻोठाणी थी वई बंदि, या हिते बि आज़ादी सां रहणु लॻी पंहिंजे लिखणु पढ़णु इन्हनि कमनि में, उन जे बारे में ॿुधायो। हा, हिते बि जेको आहे सो जॾहिं मां चयुमि त माण्हू घुराईंदी, वरी राग ॻाईंदा, सम्झो न। इहा त आज़ादी आहे न। हा, इहा आज़ादी आहे। हा। सो आरफ़ाना कलाम उन्हनि खे ॻाराईंदी, जोगी ईंदा उन्हनि खे बि सॾु करे विहारींदी। सो उहो उन आज़ादी पंहिंजी ख़तमु न कई। अच्छा। पोइ वरी हू बाबा ईंदो, चई झटपट सभु गूंदड़ा ख़ाली थी विया। अम्मा वरी ख़ैरात घणी कंदी। हिकिड़े दफ़े छा थियो, बाबा खोसनि खे ॿधायो, मर्दनि सभिनी खे, 110 में अॻे हूंदो। पोइ हुननि जूं मायूं रोअंदे आयूं। अम्मा खे, अम्मा हाणे असांजा सभु मर्द जेल में आहिनि, हाणे असांखे केरु खाराए, तूं असांखे कुझु ॾे। पोइ अम्मा हुननि खे अनु अटो चांवर ॾिना। बाबा मोटी अचे, सॼो गुंदड़ा ख़ाली कीअं थी विया, कंहिंखे थो ॾिनो। सो पोइ उन ते थोरो विंद कंदोसि। अम्मा जी तालीम छा आहे? अम्मा मैट्रिक क्लियर न कई। न कई। ऐं उनखे लिखण जो ख़्यालु कीअं आयो? लिखण जो ख़्यालु ईअं आयुसि जो पोइ छा थियो, अकेली न, त पोइ ख़तव किताबत करणु लॻी इंडिया में। अच्छा। कीरत सां संदरी उत्तम चंदाणी सां उहे वरी हिन ॾे नई दुनिया ऐं किताब मोकिलींदा। कूंज ऐं नई दुनिया। हा। पोइ उतां हिन आहिस्ते आहिस्ते लिखणु शुरू कयो। हीअ सभु उहे रिसाला तव्हां घर में ॾिठा? हा हा। और नई दुनिया, या पोइ वरी अदी असांजी वॾी जेका उहा घुराईंदी, 20वीं सदी, सम्झो न। सो बहरहाल इहो इल्मु अदब जो जेको आहे सो असां ॾे इहे माउरनि जे पारां। हा हा हा, ईंदा मैगज़ीन्स। पोइ अम्मा उतां जेको आहे सो पाण लिखणु शुरू कयो। जेको पहिरियों हुयो सो ख़ुशि ख़सलत ख़ातून, नॉवलेट जी सूरत में नंढो किताबु आहे, उहो BA जे कोर्स ते बि रखियलु हो। हा। सो पोइ वरी ॿियो किताबु लिखियईं, शिकस्त ज़िंदगी, उहो 2 वाल्यूम आहे। पोइ खिलवत में लिखियईं, 3-4 किताब लिखी वई। कल्बी वञल लिखियईं आख़िरी किताबु। पोइ बहरहाल बाबा खे इहा ॻाल्हि न वणंदी हुई। वरी शिकारपुर में जो हुई त हिकिड़े जोए वटि वई। जॾहिं छॾे आया वालिद साहबु हुनखे, माना वियो मुंशी ऐं राधण वटि छॾे आयो, त अम्मा पोइ वरी न आई गाड़ी? हा, वरी न आई। अच्छा। वरी आई पर घणो देरि सां आई। अच्छा। जॾहिं असां वॾा थी वियासीं पोइ आई। ऐं तव्हां बि होॾे लॾे न वियो अम्मा ॾे? मां ऐं नसीम वियासीं। अदी नसीम ऐं अव्हां विया, उहे वञी शिकारपुर रहिया। अच्छा। हाणे शिकारपुर में मैडम सां जोयो साहब जी ॻाल्हि था कयो, उहो अचे मिलियुसि पाण या ओचितो मुलाक़ात थी? न, वई जोए साहब ॾे? हा, किताब बि हिकिड़ो कोई छपराइणो हुउसि,
ऐं उनजो दीबाचो बि लिखाइणो हुओसि या उनखे प्रूफ रीडिंग वग़ैरह जो हिसाबु होशियारु हो न हा पब्लिशिंग में. सो ओॾे जो वई त आख़िर हे त ज़मीनदार आहे न, हे चिड़ी वियो पहिरियों हिन पंहिंजे वॾे पुट खे यूज़ कयो गुलज़ार खे. गुलज़ार उन वक़्तु जेको आहे सो ईअं लिबरल न हो जेको हाणे वियो आख़िर में. सो हिनखे मछराईं अथई, हली वई आहे होॾे जोए ॾे. पोइ हे ॿई विया केरु केरु शिकारपुर मां, इहो गुलज़ार ऐं बाबा. अच्छा, उन में हू सम्झी वई नज़ीर जेका आहे वॾी भेण न, उन चयो मां भरंदमि, तव्हां इहो अलाए छा कंदव अम्मा सां. सो पोइ चवनि था अम्मा जा वार पटिया गुलज़ार. अच्छा हा ख़ैर अम्मा आई, रोहिड़ी ते जॾहिं पुल ते गाॾी बीठी आई त अम्मा टपो ॾियणु लॻी. ओके उन में सॉरी अदी नज़ीर रोकियो अम्मा खे त अम्मा न कर, ईअं न कर. पोइ बहरहाल अम्मा रुकिजी वई. पोइ मां हिते ई बसि किताब विताब लिखणु शुरू कया. उते ई हिकिड़ो वरी मौलवी हो छपाईंदो हिन जा किताब, कलबी वञ वग़ैरह वग़ैरह. पोइ इहो ईअं थियो किसो अम्मा जो. अम्मा कॾहिं गुज़ारे वई आहे? अम्मा गुज़ारे वई आहे मुंहिंजे ख़्याल में 98 या 2000 में. बहरहाल घणनि सालनि जी उमिरि में? अम्मा जी उमिरि हुई एॾी कुराड़ी बि कोन हुई. बहरहाल मां चई न सघां घणी उमिरि हूंदसि. बहरहाल वॾो ॿारु केरु आहे अम्मा जो? गुलज़ार. गुलज़ार. गुलज़ार जी उमिरि घणी आहे? उहो त गुज़ारे वियो. गुलज़ार जी उमिरि हुई 84 साल में गुज़ारे विया. 84 साल. कॾहिं गुज़ारे विया? हाणे ताज़ो 2-3 साल थियनि. 21-22 ॿधऊं. हा ठीकु आहे. 21-22 ॿधऊं 84 माना 50 में जे 40 में 45 में ॼाओ बि हुजे त अव्हांजे वालिद साहब खां 20-25 साल नंढी हूंदी. एतिरो 20-25 साल नंढी कोन हुई. हा थोरो नंढी. हा त पोइ जेकॾहिं असां 20 सदी जे मोड़ में वालिद साहब जी डेट ॿधऊं था हा त पोइ अम्मा जी उमिरि त 90-95 साल हूंदी. 90 साल हुजे जेकॾहिं 1910 जी 1920 त पोइ 80 साल हूंदी. 80 साल में. 80 साल. अम्मा जी एतिरी उमिरि न हली. अच्छा, वालिदा वटि वञी 2 ॿार रहनि था ऐं अव्हांजी भेण जेका नज़ीर आहे उहा हुते रही मेड़ में न घाड़ी में न? उहा निकिरी वई. उहा काॾे वई? उहा वई हैदराबाद वई पढ़णु वई. सिंध यूनिवर्सिटी में पढ़ी सोशोलॉजी या सोशल वर्क में. सो पोइ उहा काॾे वई? पोइ वरी उहा जॉब त कयईं हिन में सिंध यूनिवर्सिटी, पर पोइ वई जिना हॉस्पिटल सोशल मेडिकल वेलफेयर ऑफिसर. जिना माना ही कराची? कराची वारो जिना. पोइ उते हारून सां हिन जो काफ़ी हू थियो. हारून खां मुतासिर पियो. बहरहाल पोइ हारून शादी कई हुन सां कंहिंसां, अनीस सां. माना डॉक्टर हारून साहब सेक्रेटरिस्ट जेको आहे? जी जी जी. पोइ अदी जेका आहे सा उन जो अफेयर थियो. ॿियो हिकिड़ो पायलट हुयो मुहाजिर, उन सां, पर उहो हुनखे न वणियो. पोइ वरी इहो हिकिड़ो ख़ैबर टुबियो कंपनी जो जेको ऑफिसर हो ख्वाजो साहबु. इसाक? न, उहो ख्वाजा इहो खोजो. इसाक खोजो जेके खारादर में ठहनि. उहो ख्वाजा. हा कश्मीरी ख्वाजा. ओके सम्झो न. पोइ उन सां अदीअ शादी कई.
पोइ हुनजो औलाद आहे? हा, पर उहो वरी एॾो तहसीबी हो, पंजाबी हो न, जो ॿारनि खे बि पंहिंजे माउ जे ख़िलाफ़ु करे छॾियईं। उहे 2 ॿार अथसि, हिकिड़ी धीउ हिकिड़ो पुटु। पोइ वरी चए हीअ बेग़ैरत आहिनि, हीअ जेको आहे सो जाइल लोग ऐं फलाणे फलाणे। बहरहाल ॿारनि खे बरगलाए छॾियईं, 2 ॿारनि खे। जेको पाकिस्तानी निसाब में सिंधियुनि जे लाइ आहे उहो ॿुधाईंदो। उहो एग्ज़ैक्टली, हा उहो ॿुधाईंदो रहियो। पर हिकिड़ी ॻाल्हि हुई त हू रहमदिल ॾाढी नसीम खे बि सपोर्ट कंदी, ॿियनि भाउरनि खे बि ॾींदी, मूंखे बि ॾींदी। मां त होल टाइमर हुउमि न। न अञा उहो त होल टाइम तव्हांखे पोइ ॾिनो आहे असां, फ़िलहालु बि न अदी जो जेको रोल आहे उहो उन ते रुॻो उन ते, हा उन ते। हाणे अदी नसीम उहा हाई स्कूलिंग उनजी उते थी आहे शिकारपुर में। शिकारपुर में, ठीकु आहे। ऐं तव्हांखे कुझु यादि आहे पहिरियों दफ़ो लिखणु कॾहिं शुरू कयो हूंदे? नसीम लिखणु त जॾहिं यूनिवर्सिटी में आई आहे पोइ लिखणु शुरू कयो हुअईं। अच्छा, उते छा पढ़ी? इकनॉमिक्स में। इकनॉमिक्स। पोइ उते 2 ॿार बि आयसि। न उहो त पोइ न, मूंखे इन विच में हिकिड़ो सुवालु आहे। हा कयो कयो। हा उहो ही त हुनजी शादी थी आहे हा रसूल बख्श पली जे हिसाब सां। हा, इहा शादी पली जे हिसाब कई आहे या अदी नसीम कई आहे? इहो बि अजीब किस्सो थियो आहे हम्म, शादी लॻाई। असांजे पीउ जेको 2 नंबर भाउ आफ़ताब, उनखे मोकिलियईं त वठी आहे नसीम खे, ऐं पढ़ण जी ज़रूरत कान्हे। चए पली जी ख़बरूं ॿुधियूं आहीं। अच्छा, इहे ख़बरूं माना हलंदियूं हुयूं त हिननि जो पाण में हा इश्क वग़ैरह आहे? हा, अच्छा। पर पोइ पली जे चएसि बहरहाल हीअ बैग खणी मोटी आई घर। ऐं उन वक़्तु असां रोज़ी करणु विहंदा हुआसीं। पली जो बि रोज़ी करणु विहंदो हो, मथां रहंदो, असां हेठि 1st फ्लोर ते हुआसीं। पोइ जॾहिं मोटी आई त मां चयुमि त तूं मूंखे त ॿुधाई आहे कम से कम, सिर्फ़ु मूंसां दोस्ती नमूनो हूंदो हुउसि नसीम जो, मूंखे बि न ॿुधाई। चई पोइ हाणे मां वरी जज़्बाती थी 3 ॻाल्हियूं, माना हाणे 3 रस्ता आहिनि तुंहिंजे लाइ, या त वापसि वञु पली जे ॾे, या हे आफ़ताब आयो ॻोठु वठी ईंदो तोखे, या वरी सुसाइड कर। अच्छा। पोइ चई त बसि इहे 3 ई आहिनि। मां चयो इहे 3 थी। पोइ उन वक़्तु ई हुन बैग खईं वापसि हली वई पली जे ॾे। पोइ वरी असांजी वॾी भेण जेका आहे न, उन में उहो फैमिली जो तमामु घणो हूंदो। चई हाणे हीअं कयो, पली जेके सम्झाइसि बाबा तूं या ॾे असांखे मोटाए, पोइ संग घुर ऐं असां शादी कर असांजे भेण सां। पर नसीम तयारु न हुई। अच्छा, मां ऐं मुंहिंजो भाउ वियासीं पली जुमशाई, त उते ई स्टेशन ते मिली वई नसीम ऐं पली जो। उन गाॾी में चढ़िया, पोइ असां बि चढ़ी पियासीं, मां मुंहिंजो भाउ। पली जो चयो त मां छा में ख़राबु आहियां, कंहिं मूंखे ॾिठो आहे छा ब्रथ हाउस में ईंदे या छा, मां बि शरीफ़ माण्हू आहियां, बाक़ी हलणु चाहे त हले, मुंहिंजी जेका इजाज़त अथसि। पर हुन रिफ्यूज़ कयो नसीम असां सां हलण खां। पोइ बकुल संदसि नसीम बि ॿुधायो त अच्छा, नसीम इहो घणो सियासी हिनजो न वणंदो हो। हुनजो रीज़न छा हूंदो? रीज़न इहो त सॼो ॾींहुं उन्हनि खे टाइम ॾींदो हो न। अकेली थी पए औरत न, इहे सभु औरतूं हिन ते विढ़ंदियूं आहिनि कामरेडनि सां या सियासी माण्हुनि सां। किलो हा। सो नसीम चयो मां न हलंदुमि। पोइ बसि असां 2 हलिया आयासीं, भेण खे ॿुधायासीं, मिली सही पर असां सां न आई।
पोइ ॿुधाए थी नसीम त मूंखे मारूं कढंदो हो। ओहो सम्झो न। ओहो पोइ हिकिड़ो ॿार पेट में, हिकिड़ो ॿार थञ ते, तान्या अनीता कढी छॾियईं। हीअ आई शिकारापुर वरी नानीअ वटि। कढी छॾींसि? हा कढी छॾियईं। अच्छा, हा का ख़बर आहे कहिड़ी ॻाल्हि तो निकिता आहिनि? उहो ई किरकिर कंदी हुअसि नसीम त मूंखे बि टाइम ॾे, मुंहिंजो राइट आहे, फलाणा आहे या उहो। पोइ इहा ॻाल्हि जॾहिं थी त शेखयाज़ विच में पियो। मां वरी उहो हुयुमि पॉलिटिकल वर्कर हुयुमि, कम्यूनिस्ट पार्टी फलाण टीम वठी। शेखयाज़ हिन खे चयो त इहो छो थो करीं, हीअ ॻाल्हि ॿुध, मां 6 months खां वधीक हिकिड़ी औरत सां नथो गुज़ारे सघां। पलीअ साहिबु चयो? अच्छा। सो मां वापसि न वठंदुमि। अदी नसीम खे ॿई नियाणियूं न, अनीता ऐं तान्या। अनीता बि गुज़ारे वई। उहा गुज़ारे वई, तान्या हयात आहे। तान्या आहे, तान्या ॿारनि बचनि सां। हा। ठीकु आहे। ऐं अनीता जा बि ॿार आहिनि? अनीता खे पुटु आहे? ॿ पुट ॿ पुट आहिनि, सारंग ऐं साहिल, अलाए छा नालो अथव। ठीकु आहे। हाणे आख़िर में अदी जॾहिं गुज़ारे वई आहे नसीम त हिते कराची में रही आहे, सचल ॻोठ जे पासे। हा सचल ॻोठ में। हा न? हा। अच्छा, हिकिड़ी नंढड़ी साई वठूं त पोइ वरी जीअरनि सां ॻाल्हायूं था। नाज़रीन, असां जूं ॻाल्हियूं मुख़्तलिफ़ लाई चाढ़ियूं आहिनि, मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं आहिनि, ऐं के दिलि खे रंजाईंदड़, के दिलि खे ॾकाईंदड़। सो ॻाल्हियूं त आहिनि, तारीख़ जो रिकॉर्ड आहे। ऐं असां हिकिड़े नंढड़ी साई खां पोइ मीर साहिब सां वरी था ॻाल्हायूं। असां जूं ॻाल्हियूं जनाब मीर थे साहिब सां जारी रहंदियूं।